ये टूरा। लाइक, सब्सक्राइब, शेयर सब करिहा। हाँ, सब करिहा। अउ ओकर वीडियो ले फिर मोर करा, मोर ला फॉलो करो। तोर ला? का नाम है? का नाम है? दीक्षा जायसवाल। इंस्टाग्राम में, यूट्यूब में कैसे फॉलो करही तेला बता। ओमा भी दीक्षा जायसवाल ऑफिशियल। चैनल है? हाँ है, थोड़ा बहुत डालथंव। शॉर्ट वीडियो डालथस का? हाँ। हाँ, मैं देख। हो नजर जिधर जिधर जाए, उधर तू ही नजर आए। गाना याद है का बघेल तोला? हमला एदे ल याद है का? नजर जिधर जिधर जाए, नजर जिधर जिधर जाए, उधर तू ही नजर आए। हो नजर जिधर जिधर जाए, उधर तू ही नजर आए। अउ सब्बो संगवारी मन के पाँव परत हंव गा, हमर संग हेबे भैया अमलेश नागेश गा। भाई, राइमिंग मिल गे का? बिल्कुल। मैं तो मोर नामे चुप नहीं। मोरो म जम जतिस भाई। हाँ। जय जोहार संगवारी सबो कोई ला। जय जोहार संगवारी हो सबो झन ला, अउ स्वागत है आप मन के यो रुद्रा ब्लॉग में। बहुत दिन बाद ब्लॉग बनाए हंव, ओकर ले माफी चाहत हंव, काबर के अमलेश भी मना नहीं करे रहिसे, मैं ही हाँ कोढ़ियापन करत रहेंव करे के। नहीं तो संगवारी हो, अभी हमन ह पहुंचे हवन शिवरी नारायण मा, अउ काबर आहन तेला जरूर बताबो। अभी सब झन रेडी होवत हन, ये हरे हमर, एला तो जानतेच हव। जय जोहार संगवारी हो, सुन ना, मेकअप वाला तेल घलो लगाथे मुड़ी। सब लगाही भाई, टेंशन मत ले, तोर मस्त करिया हस ना, तेल गोरिया करही, तोला टेंशन मत ले। दोनों कोई हमन ठीक ठीक गोरिया हन। बराबर हन। फिल्टर बढ़िया काम करत। अरे एक नंबर भाई, अब बहुत अच्छा लगत हे सर मन से मिल के। हमू वाला भाई बढ़िया कॉमेडी करथस, त मैं देखत रहे तोला वीडियो में, आज मैं हाँ बगल में देखे हंव। अमलेश भैया ला तो नहीं सकन, अतका तो फिक्स है। कॉमेडी करे बर का हल्का। अउ हमर एक झन भैया अभी कोलगेट ब्रश करत हवे। ये दे, दिखात हवे। ये हमर भैया है, थोड़ा देर में आप मन ला गाना सुनाही। अउ अभी हम मुद्दा के बात करथन, हमन यहाँ का करत हन, कैसे करत हन, तेला हमर अमलेश भैया ह बताही हमर दर्शक, हमर भाई मन ला। संगवारी हो, वीडियो में आप मन तो देखी डार हो आगे वीडियो में, फिर भी बता देथन, आज हमन शिवरी नारायण में हन, अउ आज हमर शूट के पहला दिन हरे, जेकर नाम है डार्लिंग प्यार झुकता नहीं 2। और 1 में तो आप मन देखे हो मोला, और एमे मोला लीड में काम करे के मौका मिलत हे, सौभाग्य होत हे। दूसरा बार आप सब झन के प्यार आशीर्वाद ले बर आहूँ। तो बस मैं बना रहा हूँ संगवारी हो। हाँ, हमर भैया, ये एकर से तो ज्यादा गोठ बात नहीं करन, बस एकर से गाना सुनना मोला अच्छा लगथे। तो भैया गाना सुनाही हमर, चला सर। आना संगी आना राजा रे, प्रभु के भजन गा। ये दे इसमें ताएगा। तो संगवारी हो, बस आप मन वीडियो में बने रहो। थोरकुन देर बाद में मैं हा आप मन ला गाना सुनाहूँ। हमर नाश्ता भी आ गे हे, ये दे, पोहा नाश्ता वास्ता करबो, ओकर बाद हमन शूट में निकलबो। हमर भाई नाश्ता लाइस हे बे। पोहा ला हे मस्त हमर भाई ह। तो संगवारी, चलो नाश्ता करथन, ओकर बाद आप मन से गोठ बात करबो। अच्छा, हाँ, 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 भैया तोला का कहाथे? हाँ, मतलब कैसे बीच में छोड़ के चल देथे यार, ओमी भी ऐसे कहात रहिन गा। जुग जुग उबो, जुग जुग बुड़बो, चुबुंग चुबुंग हाथ निकलबो। एकर अभी मूड नहीं है, लगे अभी शूट में जाही वहाँ, तब एकर मूड बनही। अभी नाश्ता वास्ता करत हे, भूख लागत हे तो। हाँ, नाश्ता दिखात ना भाई, ये दे पोहा आहे, सब झन नाश्ता करत हे। अमलेश भैया तो सुबह सुबह नाश्ता नहीं करे। तो संगवारी हो, वीडियो में बने रहो, चलो मिलथन फिर शूट लोकेशन में। आप मन ला पूरा शूट दिखाहूँ, डार्लिंग प्यार झुकता नहीं। और भाई मन से भी मिलाहूँ, बहुत बड़े बड़े स्टार मन आए हे, ओकर मन से आप मन ला मिलाहूँ। तो यो रुद्रा ब्लॉग्स। बोल जरा सा होता है, ला ला ला। ए, संगवारी हो तो हमर बीच अभी एक झन भैया हवे, दिखात हूँ मैं आप मन ला। ए हरे दादू भैया, जेला हमर छत्तीसगढ़ के पब्लिक ह जानथे चिरपोटी जी के नाम से, है ना सर? जय राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। और सब बढ़िया सर? सब बने बने सर। कैसे आ हो? जैसे आए हन आप मन ह वैसे। गाड़ी में जी। गाड़ी में जी। हाँ, गाड़ा बइला भैया। गाड़ा भैया। हाँ। एक आधो डायलॉग बोल ना तो, जो मजा आथे। तब तो 2 रुपया में काम नहीं बने रे मोर भाई। हाँ। भौजी सन गोठियाए बर कम से कम 20 रुपया लागही। 20 रुपया लागही सर। हाँ। ठीक, ठीक। अरे सर, बढ़िया पीछे एकदम। एक झन सर, उसको भी दिखाइए। ओ, सिर्फ हमारे बीच में बैठे हुए हैं। गाना, ऐसे ही गाना गाते रहते हैं। बिल्कुल सुना दीजिए कान के बाली में। So beautiful. ये वो पड़ोसी 199 वाला टीम। हाँ, बता दे दारू भट्टी। तो संगवारी हो, चलो वीडियो में बने रहो। इसमें मैं आप मतलब भाई मन से, सब सन से मिलात रहूँ, बड़े बड़े स्टार मन से। वीडियो में बने रहो। 199 टी शर्ट बताना है। 99 वाला शर्ट पहन के आगे कोलवा सन दिखत है। लेकिन एक नंबर लगा सर, मस्त लगा। हाँ, तो देख, कैमरा में बता। ए, रिवील करत है हमारे। कलर ग्रेडिंग होई था। डार्लिंग प्यार झुकता नहीं 2 के शूटिंग में भी आए हैं, तो चलो बने रहो वीडियो में। मंच के माध्यम से। कैसे जी? ठीक है जी। थोड़ा देर रुक जाओ, रुक के करवाओ, रुक जाओ। फोटो 150। यस सर। मया के बैरी में का रोग लगाए रे। हाँ सर, बने बने। मस्त। उठ, उठ। उठ, उठ। हाँ। जानथस? उही माही। जोहार संगवारी हो, तो अभी हमर साथ में हबे हमर दीक्षा जायसवाल, जेकर गाना हबे आजा सवरेंगी गोरी जिनगी मा मोर, धीरे धीरे मनेला, अउ आगे नहीं जानो मैं, हाँ। दीक्षा जायसवाल। अरे, अपने दोस्त के गाना नहीं जानता। तो ये हरे मूवी के हीरोइन डार्लिंग प्यार झुकता नहीं 2 के। जायसवाल का नाम एक झन दीक्षा जायसवाल। ये दीक्षा जायसवाल और ये दीक्षा। भैया। चल जा भाई, गुटखा खात हस भाई, ते नहीं दो तोला। हाँ, नहीं खाऊं। सुन ना, मोर ब्लॉग में कुछ बोलना चाहते हो का आप? हाँ, एला बिल्कुल देखत रहो। अउ ऐसे चॉकलेटी बॉय है। करिया टूरा। तो लाइक, सब्सक्राइब, शेयर सब करिहा। हाँ, सब करिहा। अउ ओकर वीडियो ले फिर मोर करा, मोर ला फॉलो करो। तोर ला? का नाम है? का नाम है? दीक्षा जायसवाल। इंस्टाग्राम में, यूट्यूब में कैसे फॉलो करही तेला बता। ओमा भी दीक्षा जायसवाल ऑफिशियल। चैनल है? हाँ है, थोड़ा बहुत डालता हूँ। शॉर्ट वीडियो डालथस का? हाँ। हाँ, मैं देखे रहे एक घंटा शॉर्ट वीडियो, हाँ। अरे, मोर लक है जी। नो, ऐसे कुछ नहीं है का? तो संगवारी हो, ज्यादा गोठ बात नहीं करंव मैं, डर लागथे हीरोइन मन सन गोठियाए में। खा जाबो। हाँ, और ना तो वीडियो में बने रहो आप मन ह। शाम के बेरा हो गए, हमन जाबो घर, रूम मतलब। आज के शूट कंप्लीट हो गए है। एक घाव ये रुद्र बोल, मोर वीडियो देखथस कि नहीं देखा? मैं देखता हूँ, मैं सब्सक्राइब करके रखे हूँ। अरे धन्यवाद, धन्यवाद। होथे तोर वीडियो ले। ये इतना झूठ नहीं बोलना चाहिए, लेकिन बिल्कुल मोर बात में एको कन सच्चाई नहीं है। हवे। नहीं है। एको कन तो होए। नहीं है, नहीं है, नहीं है। हवे, हवे। और इंस्टाग्राम? भी फॉलो करता हूँ अपन दूसरा अकाउंट ले। का नाम से बता तो? अब पता? बात अब मैं चेक करूँ ना, मैं चेक करूँ। लोग नहीं बताते। वाह। तो संगवारी हो, वीडियो में बने रहा, गोठ बात करबो थोड़कुन देर बाद में। अभी यो।